लॉकडाउन हो गे, माल वाल के व्यवस्था नहीं करत हस। ते माल कथस भाई, यहाँ लॉकडाउन में मोर दवाई नसीब नहीं होवत हे। का दवाई दवाई कथस भाई? कोरोना के टीका लगा अउ सुत। कोरोना टीका घलो लगा लूं। पहली मोर दवाई के टीका ह त लगाए। का दवाई दवाई कथस भाई, सब दवाई दुकान तो खुले हे। जेन दवाई दुकान कबे ते दवाई दुकान लेगहूं भाई, मोर माल के तो व्यवस्था कर। तोर माल के मारे हक खा गए यार। सबो दवाई दुकान खुले हे, महूं जानत हंव, लेकिन मोर दवाई दुकान खुले तब ना। दवाई दुकान बोलथस भाई? अरे मोर दवाई दुकान देसी दारू भट्ठी रे। उही दवाई ला त महूं कहत हंव भाई। तोर दवाई अउ मोर माल तो एक ही हे भाई। ऐसे का? अरे यार, यहाँ लॉकडाउन में मोर मोबाइल भी बिगड़ गे। नहीं त कोनो कोती फोन लगातेंव अउ जुगाड़ करतेंव। ए दे भाई, मोबाइल मोर कर हे, फोन लगा अउ जुगाड़ कर। देखा साले ला, लगा देखन दे। काकर कर लगांव? फुसकू करा लगांव धुन पकलू करा लगांव रे? अरे पकलू कर लगा भैया, उही ह जमाही पकलू ह। मिल जाही का? बिल्कुल, मजा आ जाही आज हमर मन। जावत रे, जावत। उतारे उतारे थोड़ी बैठ गए होही रे, फोन ला नहीं उठावत। का मालूम भाई। हाँ पकलू भैया, दवाई ववाई मिल जाही का गा? हाँ, हाँ, हाँ। अरे ओकरे बर तरसत हन भैया। हाँ, मिलत बे, के ठन, के ठन? दू ठन भाई, दू ठन मंगा ना, दू ठन मंगा, दू ठन। हाँ, हाँ, हाँ। दू ठन मंगा। अब भैया, दू ठन धर के आ जा गा। हाँ, हाँ, दू ठन धर के आ जा। अब तो मजा आ गे। हाँ, हाँ भैया, हाँ भैया, हाँ, हाँ। ये तरिया कोती आबे, तरिया कोती। अबे तुही मन हरा का? आ भाई पकलू, आओ, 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 आओ। आओ, आओ। तो गाँव का राम के राशन लगा दे हे, बड़ा मुश्किल से आंव भाई। वो सियान मन बैठे रहिसे पूरा गली में। ये दे भाई, ये दे, ले दे मिलिस गो। साला कहाँ कहाँ घूमे होता। नान भाई, नान, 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 नान। ना भाई, ला रे, मजा आ गया। मजा आ गया, मजा आ गया। जल्दी लाओ रे। नान भाई, नान, नान। ए। ए, कहाँ हो भाई? कैसे कर देस भाई, एकदम, कैसे कर देस भाई? चल बे, तोरे सेती हरे फुटिस ते हा। नहीं बे, तोरे सेती हरे, तिही हा लक्कड़ लक्कड़ देवत रहे, मैं धर नहीं सके हों। भई गे रे, जौन हो गे, सौन हो गे, बचे हे तेला लाव। दारू पीहूं रे, टोटा के हाथ ले दारू पीहूं। बना रे। मैं तो दारू पीहूं जी। चल लान दे, हमन भैया दूनों पीबो। कैसे भैया? अब मैं कहाँ जाहूँ बेटा, मैं भाड़ में जाहूँ। ते एक ठना कहाँ होही रे हमन रे? तो ओते का कहते झमेला करके नाने ते भाड़ में जाओ रे। कैसे करबो भैया? आज ने मोर दिमाग खराब हो जाए। भई गे रे, ये बच्चे तो तीनों झन बर बनाओ। दारू पीहूं रे, टोटा के। कहाँ है, निकालना रे? ये धरे हों, धरे हों ना भाई, करहा टाइट हे साला हे, धरे हों। ये का कर डरे बे? बाँचे रहिस तहू ल गिरा डरेस रे। अब का जुगाड़ लगाया जाए? काकरो करा मउहा उहा नहीं है का रे? हवे ना भाई, चलो, जुगाड़ है ना। चलो त फिर। आज मउहा के बेटी संग, आज मउहा के बेटी संग मजा उड़ाहूं, मैं तो दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, मैं तो दारू पीहूं रे, टोटा के हाथ ले दारू पीहूं, मैं तो दारू पीहूं जी, आज खुशी। जाना कहाँ बैठे बांगल लाना जाना रे। मैं हा दरुहा हो गेंव राजकुमारी, मैं दरुहा हो गेंव। मैं हा दरुहा हो गेंव बाबू के दाई, मैं दरुहा हो गेंव। हे, जावत जी। बने उतार भैया, चकबक हो जान हमन हा एके बेर में। अरे भारी तगड़ा बनाहूँ रे। घेरी बेरी आगी बुझा जाता है यार। इधर से फूको। जा रहा हूँ। हाँ, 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 बनत हे, बने हे। के लाइसेंस दे हे हमर सरकार, जी भर के पियन देना हवय रे जुगाड़, पगली हवय रे जुगाड़। ता लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले, माढ़े हे पौआ उतारा मार ले। लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले, माढ़े हे पौआ उतारा मार। धीरे से मारबे, गरम हे, आराम से। अरे नींबू निकालना कहाँ हे रे? मोरे करा हे का जी? अरे यार, पिए नहीं हो, अभी नशा होगे का रे? नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले। मारे हे पौआ, उतारा मार ले। बुता मतलब है, मैं तुम देवत हूँ रे, सारा बेटा। अब मैं भी डाल रहा हूँ ऐसे। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोटा के आत ले दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ जी, आज खुशी के मौका हे, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। ऐसा है ना, मस्त वाला है, मस्त वाला है, मस्त वाला है। हो गया का रे? इसी का भागे में बे। तोला पियव नहीं रे पलेन के दारू, मैं किरिया खावत हंव गा। तोला पियव नहीं रे मउहा के दारू, मैं किरिया खावत हंव गा। घर ह छूट गे, दुआर ह छूट गे, तोर चक्कर मोर प्यार ह छूट गे। घर ह छूट गे। मतलब नहीं है यार। हाँ भैया, हाँ, हाँ। बना हन तहू गए। मंगा हन तहू गए। अब काय करूँ भैया? नहीं है हमर किस्मत में सा। बाबू, बाबू, तोर बुलावत डोकरी दाई अउ बब्बा भात खाए बर। हाँ बेटा, हाँ, चल आवत हूँ, आवत कब है? हाँ, हाँ। चल यार, मोरो घर में इंतजार करत होही नोनी ओकर माँ ह। जब ले दारू छोड़े हो तब ले भक्कम मया करथे अउ भगवान कस मानथे। चल यार पकलू, हमरो घर दाई ददा मन ह मोर गे बिना एक कौरा खाना नहीं उठाए। चल ना भाई, महू ल जाना है यार। त तोला कोन पूछे रे डिड़वा छाप ला? सही कहात बे, डिड़वा आदमी गोल्लर बरोबर घूमत हस, तोला कोन मया करही रे? नहीं रे भाई, जब ले पिये ल छोड़े हों, पड़ोसी मन कथे कि लइका ह सुधर गे, उही मन मया करथे भाई। चलो। अरे, चार दिन बर दारू छोड़ेन त अतका मया करत हे। कोनो जिंदगी भर छोड़ देबो तो सात जनम ले मया नहीं छोड़े भाई। हाँ, सही बात है भाई। आप सब ला हृदय प्रणाम, नमस्कार, जय जोहार। हमर ये वीडियो रहिसे लॉकडाउन में दारू के ऊपर। लॉकडाउन में दारू नहीं मिलत रहिसे, त लोगन मन कतका खुश रहिसे और काकरो तबीयत भी ज्यादा खराब नहीं होत रहिसे और सब मस्त रहिसे। एमा किसम किसम के दारू के व्यवस्था करे के कोशिश करिसे, लेकिन पता चलिसे, एहसास होइसे बाद में कि दारू छोड़े से का होथे। तो लॉकडाउन में भी है, जैसे आप मन चार-आठ दिन या महीना दिन भर छोड़े हो, वैसे हो सके जीवन भर वो छोड़ दो और कतका खुशी मिलथे, तेला आप खुदे समझो। नशा छोड़े से आप मन देखत हो, आपके घर परिवार, आप खुश हो, आपके संग आपके घर परिवार भी खुश हे, दो पैसा बचत हे, संगे संग आप ला सम्मान भी भरपूर मिलत हे। तो ये बात के ख्याल रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तोला पियव नहीं रे पले।